नाज़रीन वॾी ख़बर आहे असां शेयर कंदा पिया हलूं त साबिक़ा सूबाई सलाहकार इस्माइल डायरी जी मोरो जी अदालत 10,000 जन जे मुचलकनि एवज़ हिकु वॾी केस मां ज़मानत मंज़ूर करे चुकी आहे। इस्माइल डायरी जी नाज़रीन ज़मानत थी चुकी आहे। नाज़रीन साबिक़ा सूबाई सलाहकार मोहम्मद इस्माइल डायरी जी 10,000 जे मुचलकनि एवज़ ज़मानत मंज़ूर थी वई आहे। नाज़रीन वॾी ख़बर आहे जेका असां शेयर पिया कयूं त साबिक़ा सलाहकार इस्माइल डायरी जी ज़मानत मंज़ूर थी वई आहे। जॾहिं त फ़रियाद में चयो आहे त मोहम्मद इस्माइल डायरी वलद मुक़ीम डायरी वटि मां कमु कंदी हुयसि, हू ज़ुल्म कंदो हुयो ऐं तशद्दुद कंदो आहे। जॾहिं त इस्माइल डायरी जे वकील कोर्ट खे ॿुधायो त इस्माइल डायरी हिकु सियासी अॻवान आहे ऐं हिन वक़्तु हुन मथां इंतकामी कार्रवायूं कयूं पियूं वञनि ऐं सभु केस कूड़ ते ॿधल आहिनि। साईं तव्हांखे लॻे थो त सियासी अॻवान ईअं करे थो सघे? यादि रहे त मोहम्मद इस्माइल डायरी ते सिंध जे मुख़्तलिफ़ थाणनि ते 13 केस दाख़िल आहिनि ऐं 12 केसनि जी ज़मानत थियल आहे ऐं जेल अंदरि हूंदे बावजूदि इस्माइल डायरी मथां ॻड़ी खैरो में 9C जो केस दाख़िल कयो वियो आहे। पंहिंजे नाज़रीन खे ॿुधाईंदा हलूं त साबिक़ा सलाहकार मोहम्मद इस्माइल डायरी जी 10,000 जन मुचलकनि एवज़ मोरो जी अदालत ज़मानत मंज़ूर करे छॾी आहे। नाज़रीन वॾी ख़बर आहे जेका असां शेयर पिया कयूं त साबिक़ा सलाहकार मोहम्मद इस्माइल डायरी जी ज़मानत मंज़ूर थी वई आहे। जॾहिं त फ़रियाद में चयो आहे त मोहम्मद इस्माइल डायरी वलद मुक़ीम डायरी वटि मां कमु कंदी हुयसि, हू ज़ुल्म कंदो आहे ऐं तशद्दुद कंदो आहे। जॾहिं त इस्माइल डायरी जे वकील कोर्ट खे ॿुधायो त इस्माइल डायरी हिकु सियासी अॻवान आहे ऐं हिन वक़्तु हुन मथां इंतकामी कार्रवायूं कयूं पियूं वञनि ऐं सभु केस कूड़ ते ॿधल आहिनि। साईं तव्हांखे लॻे थो त सियासी अॻवान ईअं करे थो सघे? ऐं नाज़रीन यादि रहे त मोहम्मद इस्माइल डायरी ते सिंध जे मुख़्तलिफ़ थाणनि ते 13 केस दाख़िल आहिनि ऐं 13 केसनि मां 12 केसनि जी ज़मानत थियल आहे ऐं हिकु केस ॻड़ी खैरो में जेल अंदरि इस्माइल डायरी मथां कटी वई आहे। नाज़रीन यादि रहे त हाई कोर्ट ऑफ सिंध हुकुम ॾिनो त इस्माइल डायरी मथां केस दाख़िल न कया वञनि, पर